चाय। पानी ल पी ना। साले खसरा कुकुर। का बात हे, आज आपके हालत अउ हुलिया बने लागत हे, हाँ? चुप बे साले। काली मैं आपके नाव नहीं पूछे रहेंव। का नाम हे? अनुराग। नहीं, नहीं, अनुराग नहीं, अनुराधा, अनुराधा, अनुराधा काकी, अनुराधा काकी। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ, हाँ। बड़ा सुंदर नाव हे, अनुराधा। तोर बिन मैं हो गे हूँ आधा। हाँ? कुछ नहीं, कुछ नहीं। कौन गांव ले आए हो? कुचिपुड़ी अम्मा। अबे, जाओ ना, कच्चा पूड़ी मांगत हे खाए बर। कच्चा पूड़ी नहीं, कुचिपुड़ी, कुचिपुड़ी। जिहाँ रहिथे ना, उहाँ के एड्रेस हे। आए? ये नाव? ऐसे नाव तो मैं पहिली कभू नहीं सुने हूँ। एमा कौन बड़े बात हे? जिंदगी म बहुत सारा काम कभू न कभू पहली घांव होथे। हाँ। वैसे हमन अब्बड़ खानदानी हन, अउ हमन जेन जगह म रहिथन ना, वो जगह के नाम अच्छा-अच्छा मनखे नइ सुन सकय। फेर आप तो नौकर हव। नहीं, नहीं, मैं नौकर नहीं हूँ। अच्छा? मैं ये घर के मालिक हूँ। अच्छा, अच्छा। तभी तो मैं बोले हूँ, ये घर अतका छोटे काबर हे? ये हमर घर छोटा हे? हाँ, हमर कुचिपुड़ी अम्मा म त अतका बड़-बड़ घर होथे, अतका बड़-बड़ घर होथे, हाँ? अतका बड़-बड़ घर होथे। कतका बड़-बड़? जेन तुहर छत्तीसगढ़ में शुरू होथे अउ महाराष्ट्र में खतम होथे। ऐसे? मैं सुने हूँ कि आप किराया ले बर आए हो? हाँ। हैं? नहीं, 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 नहीं। आप मन जब तक हव, एमन ला पैसा दे के कोनो जरूरत नहीं हे। अउ लगही तो अउ दे दूँ। वैसे जरूरत तो नहीं हे, हाँ। फेर हम खानदानी मनखे मन, हाँ, काकरो दिल नहीं तोड़न। वो तो है। आप देना चाहत हो, त दे दो। हाँ। मर गे रे सुखी, बोल के खुदे फंस जाथस। का? आप कुछ कहे हो? नहीं, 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 नहीं। लाओ। वैसे एक बात पूछों? पूछो। आपके उमर का हे? 50। हैं? 50? के आगे कतना होथे? 25। ओमे 2-3 साल अउ कम कर दो। ऐसे का? तब ठीक हे। वैसे आपके उमर कतना हे? मोर उमर 70। का? 70 में 35 कम कर दे, त कतका होही? 35। का होगे बे? तब तो मैं अभी पैदा हों। हाँ? काली जुवार आबे। कहाँ बे? मोर साट्ठी में। हाँ? हाँ। हाँ? मैं अब चलत हूँ। ठीक हे। काली आहूँ। अच्छा। बाँच गेंव रे, बाँच गेंव दादा। अइसे लागथे भाई, तोर सेती हमर प्यार हमला मिल जाही। कइसे? हाँ, बस। सही कहत हव, तुम्हर प्यार तो तुमला मिल जाही यार, फेर कोन जनी मोर प्यार कोन हालत म होही, भगवाने जाने।